जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। यूपी विधानसभा चुनाव बर अमित शाह आज मुजफ्फरनगर अउ देवबंद म डोर टू डोर करही चुनाव प्रचार। नवा दिल्ली के विजय चौक म आज बीटिंग the street समारोह, पीएम मोदी, रक्षा मंत्री राजनाथ सिंह होही शामिल। गोवा विधानसभा चुनाव बर घर घर जाकर आज प्रचार करही उत्पल पर्रिकर। राहुल गांधी अगले सप्ताह 3 फरवरी के आ सकत हे छत्तीसगढ़। ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना के पहली किस्त जारी कर सकत हे। स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया कोरोना ला लेके बंगाल संग पांच राज्यन के संग दोपहर 3 बजे वर्चुअली मीटिंग करही। पाकिस्तान के तीर्थयात्री 75 साल म पहली बार स्पेशल चार्टर्ड फ्लाइट ले भारत आही, यहाँ 3 दिन रही। रोहित अउ द्रविड़ दिलाही भारत ला वर्ल्ड कप, सचिन तेंदुलकर ह कहिन कोच अउ कप्तान के जोड़ी हे कमाल। कोरोना के नवा वेरिएंट नियो कोव ले दहशत, वुहान के वैज्ञानिक मन के बड़ा दावा, संक्रमण ले हर तीन मरीज म एक के होही मौत, WHO ह कहिस स्टडी के हावे जरूरत। देश म कोरोना के 24 घंटा म 2.33 लाख नवा केस, लगातार 9 दिन म होइस गिरावट। फरवरी के पहली हफ्ता तक रही कड़ाके के ठंड, प्रदेश म कोल्ड वेव, रायपुर लाभांडी म 8.5, बिलासपुर म 8 डिग्री पहुंचिस तापमान। अइसनी तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।